एगो हमार फुए है, उनका खातिर हम एगो सोहर गावत तनी। आज फ़ोन कइले रहली हा एगो हमरा खातिर गाओ, तो उनका खातिर एगो गावत तनी। अच्छा लगी तो सुनी हा, बताइए कैसन लागल। पातर हई सरस्वती देई कमरिया उलू करे लचे लचे करे हो। आरे राजावा के पुतावा रवि शंकर बाबू बिरहिया बोलिया बो ले बिरहिया बोली। चाहु तुहु बेटावा हो खइबू तुरंते जगिया ठा नबी हो ए सुंदर जब तुहु बेटिया हो खबू त घरवा से बाहर करबो घरवा से एक राति गईले पहर राति अवरु समय ती हो। आरे अधे राति होरिला जनमले हो महल में उठे सोहर दुआरवा प बधैया बाजे दु आगना बहरई त चेरिया त अवरु लौडियानु हो ए चेरिया राजा आगे खबरी जाना वहो तुरंते जगिया ठान सुमोहर लुटा। ओही जसे चेरिया उठी गईली रवि शंकर बाबू के अगवा खाड़े भैली हो ए राजा तोहारा भइले नादाला लहो तुरंते जगिया ठान हो मोहर लुटा। घरे जाहुए चेरिया घरे जाहूँ आपना महलिया महलिया जाहूँ हो ए चेरिया साहेब देले नाही छुटिया हो कैसे के घरवा जाइबी ए चेरिया करिला साहेब के नौकरिया हो साहेब छुटिया ना देले साहेब छुटिया। असल के पियावा जामल रहिते असले बोलिया बोलिते असले बोलिया बोलिते नु हो। आरे पियावा हवे दोगाला के जामल दोगलपन बोलिया बो ले दोगलपन बोलिया बोले।